ख़बर शामिल कई पिया नौशेरे फिरोज़ मां। नौशेरे फिरोज़ जे भरिसां ॻोठ नूंहुं कलोड़ो जा रहवासी ख़ादिम हुसैन कलोड़ो ऐं अली रज़ा सुमरो नेशनल प्रेस क्लब ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त असां मेहुनि जा वापारी आहियूं। मज़हर अली डंगराज मूंखां 1 करोड़ 42 लख रुपयनि जो माल पंहिंजे सहुरे सालनि खे वठाए ॾिनो। जॾहिं पैसनि जो टाइम थियो त ई लॾो खणी हैदराबाद भॼी विया। उते असां सां डीएसपी इनायत कुरैशी वटि फ़ैसिलो थियो, जंहिं हुन ते 10 लख रुपया हर महीने ॾियण जो फ़ैसिलो कयो। उन ते न बीठो, वरी हुन 15 लख रुपया क़िस्त ॾियण जो फ़ैसिलो कयो ऐं पहिरीं क़िस्त ॾिनी, उन खां पोइ असांखे क़िस्त न ॾिनी। औरतुनि खे मोकिले कूड़ा क़िस्त दाख़िल कराए थो। हुन पंहिंजो सालो लिकाए अग़वा जो केस कयो। उन खां पोइ असांखे मुख़्तलिफ़ बहाननि सां ब्लैकमेल करे थो। हुन वरी फ़ैसिलो करे दस्तावेज़ लिखी ॾिनो। जॾहिं असां क़िस्त वठण विया आहियूं त हुन भते जो ड्रामो करे असांजे ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे त मूंखां भतो था घुरनि। ही दस्तावेज़ असां वटि मौजूदु आहे। हिन में ॾिसो त हुन हर महीनो 10 लख ॾियण जो ज़िक्र लिखियल आहे। असां ज़ियाउल हसन लंजार, आईजी सिंध, डीआईजी शहीद बेनज़ीराबाद, एसएसपी नौशेरे फिरोज़, सेशन जज ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कई आहे त हुन खे कानून जे कटहरे में आणे असांखे 1 करोड़ 20 लख रुपया पैसा वठी ॾियनि या असांखे 36 मेहूं वापसि कराइनि। जे न त पोइ 3 ॾींहंनि खां पोइ एसएसपी ऑफिस अॻियां धरणो हणंदासीं। जेको कुझु थियो उन जा ज़िमेवार डंगराज हूंदा।